हो संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर नया ब्लॉग के साथ। हमन ह आज ये बनाथन फिर से, का बनाथन? का बनाथन खुशी? खीर पूड़ी। खीर पूड़ी। काबर कि आर्यन बाबू के आज मूड़ धरबो के कहात हवे, तेकर वजह से तो अभी शुरुआत चलत संगवारी हो। तो आगे आगे आप मन वीडियो में बने रहो, देखत रहो। ये देखो संगवारी हो, ये तरफ आटा गुथात हे पूड़ी बने बर, ये तरफ नोनी मन ह लइका खेलावत हे। लोई बनात हे। हाँ, हाँ, लोई बनात हे। और ये चपका रेडी हे, एक ठो चपका। ये तरफ हमर पूजा बहिनी ह चूल्हा जलाए के तैयारी करत हे। खीर मंगा के भाभी ह। और ये तरफ हे। जा नीचे ना तको खीर बना तू, भाभी मन के करा दे। ना, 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 ना। रुके रहे, वैसे, हाँ, वैसे, वैसे। देखो, ये शैतान अंदर में घुस के का करत हे, ये दे। ये दादा। सुसु करके डब्बा डिब्बी खेलत हवे। यहाँ दे देखो संगवारी हो, मोर जगह में एते का करत हस, हैं? ए, स्कूल, ते का करत हस? हाँ, ते बैठ गेस। बढ़िया बनात हस। हाँ, दे। लइका मन पदोवत हवे। ये दे, तेल डालना त गरम होही ता। ये छेना नहीं है? नहीं, छेना डालते तो अच्छा जलती। तेल डाल दे, गरम होवत रही बढ़िया। मन का पकड़े हो? हमन ह का कथे ना, खउवा पकड़े हैं। काकर बर? बाबू बर। का बर? इतना सारा के बाबू हा? हाँ, बाबू मुंह दिखा रहे हैं। ऐसे का? हाँ। तो चलो, लाली बरसात ना। ए अदिति, क्या खा रही है? अरे दादा रे, लॉलीपॉप खा रही है मम्मा, गंदी मम्मा। चलो, पाछू डाहन देख। एमन कोन हे? कोन कोन हे रे मन हा? अदिति क्या आई? अदिति, खुशी प्रीति क्यों बैठे हो? सो गई थी? आ जाओ, आप लोगों के लिए सरप्राइज है। सबके जगह चेंज हो गए। देख, का कथे, जे लोई बना दिस, ते हट के सीधा यहाँ दिहा तेलई में बैठ गए। पूरा निकालबे, अतना बनत ला, ये दे। पूरा। अउ सानबो कहत हे, हाँ दे मन, ये दे। ये दे। हाँ दे, बोगंची मन हे, खुशी प्रीति। अच्छा से बनाओ लोई। नहीं, वो खाबे ते हा? हाँ, त कैसे कहत हस? मात्र, मात्र बनही का खीर पूड़ी, अउ जो लान तेला रखबो। ई का हे करू, ई परछी में कि सीधा नीचे डाल? कोन फूलोही, लइका मन पूरा फूट जाथे। हाँ बेटी, एक नंबर, एक नंबर। का का हे जीजा? ये सब चॉकलेट मन ला कैसे करत हे? ता ते चॉकलेट मन ला कैसे करत हे? हाँ, देख। 30। आर्यन भाई खाएगा ना, आर्यन मार कंडे। तो पापा खवा दो, तुम खवा। लेना पीछे करू, उठा। नीचे उतरो ना, कहूँ मारा, नीचे उतरो। सिंहासन में चढ़ गए हो। मड़वा म दुलरू तोरे ये तो दाढ़ खत्म हो गया, गाना भी खत्म हो गया। बाबू, ए बाबू। आर्यन, एक मोटा हाथी। तो बड़े मम्मी का सुनते एकदम। एक मोटा हाथी। वाह। एक मोटा हाथी। देखा, मुंह उठाइस ना, अब देखो, ओकर खउवा बिस्कुट खवाथन ओकर। दादी रख। होटल में खाई। तुमन नियम करो, मैं खवा दूँ। भुर्री ठाड़े, अब वो घर में खाना नहीं खाए। तो गरम नहीं है ना? भूखा रहे ना, हमारे बाबू बेचारा भूखा है। सब और खा दी हो। बाबू लोग प्रीति खवाई। ले खवाओ सबको। ले ना, मैं लास्ट में खाओ, तुम खाओ पहले। तो वो खवा के ना। त खीर जुड़ बोरी मत खवाओ ज्यादा। रसगुल्ला ल चटा दे, एक कन काला चाटे के लइकी तेला। खिला, खिला, खिला। अरे पैसा मत धरा लो भैया, एक हाथ में धरा। अपन आदमी से झगड़ा हो, तहाँ तू पैसा पैसा नहीं। बाबू। भैया, ज्यादा मत खवाओ। ज्यादा मत खवाओ, पेट पिराथे। प्रीति यार करत खुश हो जाथे। चाशनी गिरत हे। ठंडा बोलथे। की जय हो। दादी कहाँ खाई? वो दे। भैया मस्त खवाइस। ओ दे, एक का। वो अभी खाए के लिखती ना है ता। चुचुर वाला है यार। वो हमरे पर है उइला। चुचुर वाला है। ले, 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 खा ले, खा ले। ले, बाहर से लेके दे दे। सब पैसे दे दे, जितना समझ दे दो। ए, लॉलीपॉप मा सब चॉकलेट मा बांट दे लइका मन। और मम्मी बेटा, मम्मी खवा दो दे। बड़ खाई देंगे। अब बड़ खाते हो, खाए पे कमी नहीं करे बाबू। ए दे। होगे, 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 होगे। अब गर्मी लगत मा पानी पिलाते रहबे ओला। एक एक पदे अरहा जात हे। चल, होगे, चल। सब ले, चल, पानी, चल। वो वैसे नहीं पिए सके। पानी मत पिलो, माँ। वो दे, वो लार हरे, लार हरे, लार हरे, कहीं नहीं हो। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट में बताहू। अउ आप मन कौन कौन से गांव, देश, जगह से देखथो, तेला कमेंट में बताया करो कि हमन एदे गांव के हरन, ऐसे कि कमेंट में जरूर जरूर बताहू आप मन ह। अउ का कहथे, आज के ब्लॉग इतना ही। लेकिन संगवारी हो, आप मन ह तो हमर चैनल ला देखथो, लेकिन सब्सक्राइब नहीं करो, लाइक नहीं करो, कमेंट में बताया करो ना कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगथे, कमेंट में कहाँ के हरो वहू ल बताया करो। तो आज की वीडियो इतना ही, तब अब मिलथन बहुत जल्द नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।